Hello, Assalamu alaikum. Today's topic is simple present tense. Simple present tense के असां ज़मान हाल भी चवंदा आहियूं. Simple present tense जो अॼु असां यूज़ेज पढ़ंदासीं, उन खां पोइ असां उनजी फॉर्मेशन पढ़ंदासीं. यूज़ेज मां मुराद त what are those situations in which we use simple present tense? What are those conditions in which we can use simple present tense? उहे कहिड़ियूं हालतूं आहिनि, उहे कहिड़ा मौक़ा आहिनि जंहिं जॻह ते असां सिंपल प्रेज़ेंट टेंस इस्तेमालु करे सघूं था. उहे कहिड़ा जुमिला आहिनि, उहे कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि जेके असां सिंपल प्रेज़ेंट टेंस में एक्सप्रेस करे सघूं था. त उन शइ खे डिस्कस कंदासीं. इहो असांजो यूज़ेज हूंदो. त सभ खां पहिरियां असांखे मिलियल आहे हैबिचुअल एक्शन्स. सिंपल प्रेज़ेंट टेंस इज़ यूज़्ड इन हैबिचुअल एक्शन्स. हैबिचुअल एक्शन्स मां छा मुराद आहे? हैबिचुअल एक्शन्स मां मुराद आहे त जेके असां आदतन कमु कंदा आहियूं, डेली बेसिस ते जेके असां कमु कंदा आहियूं, कस्टम्स असांजा थी विया, असांजी रूटीन्स थी वियूं, असांजूं आदतूं थी वियूं, असांजा रोज़मर्रा जा जेके मामलात आहिनि, what we are doing daily, what the things that are habitual in our actions, in our routine. So these habitual actions are discussed, are written in simple present tense. For example, असां रोज़ मानी खाईंदा आहियूं. We eat meal daily. I take tea in the morning. The children go to school daily. हाणे इहे जेके जुमिला आहिनि, इहे जेके ॻाल्हियूं आहिनि, इहे सिंपल प्रेज़ेंट टेंस में असां लिखंदा आहियूं ऐं ॿुधाईंदा आहियूं. उन खां पोइ रिपीटेड एक्शन्स जेके बार बार रोज़ थींदा हुजनि, या हफ़्ते में थींदा हुजनि, या महीने में थींदा हुजनि, या जेके बार बार थींदा हुजनि, हैबिचुअल रिपीटेड एक्शन्स जेके आहिनि. रिपीटेड एक्शन्स आर दोस विच आर डन रिपीटेडली फॉर मोर देन वंस. मिसाल, असां रोज़ स्कूल वेंदा आहियूं, इहो हैबिचुअल एक्शन बि आहे ऐं रिपीटेड एक्शन बि आहे. असां हर साल जून जुलाई में छुटियूं कंदा आहियूं, वेकेशन्स इंजॉय कंदा आहियूं, इहे असांजा रिपीटेड एक्शन्स आहिनि. सो दीज आर द थिंग्स विच आर डिस्कस्ड, विच आर रिटन, विच आर एक्सप्रेस्ड इन सिंपल प्रेज़ेंट टेंस. उन खां पोइ असांजा यूनिवर्सल ट्रूथ. सिंपल प्रेज़ेंट टेंस इज़ यूज़्ड इन यूनिवर्सल ट्रूथ. काइनाती हक़ीक़त. काइनाती हक़ीक़त मां मुराद त उहा हक़ीक़त जेका पूरी दुनिया में, पूरी काइनात में हिकु जहिड़ी हुजे ऐं जेका बदिलजे नथी. मिसाल तौरु, अर्थ रिवॉल्व्स राउंड द सन. ज़मीन जेका आहे उहा सिज जे चौधारी घुमे थी, चकर हणे थी. त इहा हिकु हक़ीक़त आहे. मिसाल तौरु, 2 + 2 = 4. 2 × 2 = 4 थींदा आहिनि. अहिड़े तरीक़े सां यूनिवर्सल ट्रूथ ॿिया बि काफ़ी आहिनि. जीअं मिसाल जेको आहे सो जेके तब्दील नथा थियनि, अहिड़ा काफ़ी मिसाल आहिनि यूनिवर्सल ट्रूथ में असां ॿुधाए सघूं था. पाकिस्तान इज़ अ साउथ एशियन कंट्री. इहा बि हिकिड़ी हक़ीक़त आहे. ज़मीन जे उन ख़िते ते मौजूदु आहे. इहो तब्दील थियणो कोन्हे. माज़ी में बि उन ई जॻह ते मौजूदु हुयो, अॼु बि उन ई जॻह ते मौजूदु आहे. यानी हिन ज़मीन जी ॻाल्हि पिया कयूं. ज़मीन जा जेके ख़िता आहिनि, अमेरिका जंहिं जॻह ते आहे उन जॻह ते आहे. त इहे यूनिवर्सल ट्रूथ्स आहिनि. जॾहिं बि अहिड़े क़िस्म जी यूनिवर्सल हक़ीक़त असां बयानु कंदासीं त असां सिंपल प्रेज़ेंट टेंस जो सहारो वठंदासीं. छो जो उहे हक़ीक़तूं जेके आहिनि से तब्दील नथियूं थियनि, उहे प्रेज़ेंट आहिनि, मौजूदु आहिनि. उन खां पोइ सिंपल प्रेज़ेंट टेंस जो जेको इस्तेमालु आहे, सिंपल प्रेज़ेंट टेंस कैन बी यूज़्ड फॉर प्लान्ड फ्यूचर एक्शन्स. यस, सिंपल प्रेज़ेंट टेंस कैन बी यूज़्ड फॉर फ्यूचरिटी ऑल्सो. सिंपल प्रेज़ेंट टेंस न सिर्फ़ु मौजूदा हालत जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, पर मुस्तक़बिल में जेके कमु थियणा आहिनि, यानी प्लान्ड एक्शन्स आहिनि, जेके परमानेंट थियणा आहिनि, पक सां थियणा आहिनि, यकीनन थियणा आहिनि, अहिड़े क़िस्म जी जेका फ्यूचरिटी आहे उहा असां सिंपल प्रेज़ेंट टेंस में एक्सप्रेस कंदासीं. मिसाल तौरु, वेस्ट इंडीज़ प्लेज़ विद पाकिस्तान टुमारो. वेस्ट इंडीज़ पाकिस्तान सां सुभाणे खेॾंदी, क्रिकेट खेॾंदी या हॉकी खेॾंदी. हाणे इहा जेका प्लान्ड एक्टिविटी आहे, प्लान्ड एक्शन आहे, जेको यकीनन असां
सोचे समझी कयो हूंदो या मिसाल एग्ज़ामिनेशन्स थींदा आहिनि उन्हनि जी डेट जेका अनाउंस थींदी आहे उहा असां सिंपल प्रेज़ेंट टेंस में एक्सप्रेस कंदा आहियूं. योर एग्ज़ामिनेशन स्टार्ट्स फ्रॉम सेप्टेंबर 2020. मिसाल तौर तव्हांजा एग्ज़ाम्स सेप्टेंबर 2020 खां थींदा. हाणे थिया कोन्हनि के पर फ्यूचर में थींदा. त अहिड़े क़िस्म जी जेका प्लान्ड एक्टिविटी आहे, प्लान्ड एक्शन आहे, जेको मुस्तक़बिल में थियणो आहे, उहो बि असां सिंपल प्रेज़ेंट टेंस में लिखंदासीं. हाणे असांखे ॾिसणो आहे त सिंपल प्रेज़ेंट टेंस जी फॉर्मेशन छा आहे, यानी सिंपल प्रेज़ेंट टेंस जा जेके जुमिला आहिनि उहे कीअं ठहनि था, उन जे सेंटेंस स्ट्रक्चर जो जी जोड़ जेका छा आहे. व्हाट इज़ द फॉर्मेशन ऑफ simple present tense, what is the sentence formation, what is the structural formation, what is the verb formation of simple present tense. Simple present tense जे जुमलन में subject हूंदो आहे, first form of verb हूंदो आहे, verb जो first form इस्तेमाल थींदो आहे, plus object हूंदो आहे. verb जे first form में असां ACS भी लॻाईंदा आहियूं. इहा असां अॻिते हली पढ़ंदासीं त इहा ACS कीअं थी इस्तेमाल थिए, पर फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब हूंदो आहे ऐं ऑब्जेक्ट हूंदो आहे. मिसाल तौर असां हिते ACS बि हणी था छॾियूं. ठीकु आहे. फॉर एग्जाम्पल आई गो टू स्कूल डेली. ही सब्जेक्ट आहे, ही वर्ब आहे, फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब आहे. हिन जो सेकंड फॉर्म जेको आहे उहो वेंट थींदो ऐं हिन जो थर्ड फॉर्म गॉन थींदो. पर हिते असां हिन जो फर्स्ट फॉर्म इस्तेमालु कयो आहे. छो? बिकॉज वी हैव सिंपल प्रेज़ेंट टेंस, सो वी आर एक्सप्रेसिंग सम आइडिया इन सिंपल प्रेज़ेंट टेंस. देयरफॉर वी आर यूजिंग फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब इन अवर सेंटेंस स्ट्रक्चर. आई गो टू स्कूल डेली. टू स्कूल ऐं डेली इहे एडवर्ब्स आहिनि. इहे असां कंहिं ॿी वीडियो में इन्हनि शयुनि खे डिस्कस कंदासीं त वर्ब छा हूंदो आहे, एडवर्ब छा हूंदो आहे ऐं कहिड़ा एडवर्ब्स हूंदा आहिनि, कहिड़ा वर्ब्स हूंदा आहिनि, इहे असां डिस्कस कंदासीं. पर फ़िलहालु असांखे सिर्फ़ु इहो सम्झणो आहे त सिंपल प्रेज़ेंट टेंस जो जेको फॉर्मेशन आहे उहो कहिड़ो आहे. उहो फॉर्मेशन असांखे यादि करिणो आहे. सब्जेक्ट प्लस फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब, ACS प्लस ऑब्जेक्ट और एडवर्ब. ही सेंटेंस असां एडवर्ब सां ठाहियोसीं. असां हिकिड़ो ॿियो सेंटेंस था ठाहियूं जंहिंमें ऑब्जेक्ट अचे. फॉर एग्जाम्पल शी ईट्स एन एप्पल. तमामु आसान आम तौर ते इस्तेमालु थींदड़ जुमिला आहिनि. मां ॿिया ॾुखिया जुमिला कोन थो खणा छो जो सम्झण जे लाइ असांखे आसानी हुजणु खपे. शी ईट्स एन एप्पल. हूअ छोकिरी सूफ़ खाए थी. हाणे ही जेको जुमिलो आहे इहो उन जो हैबिचुअल एक्शन बि थी सघे थो, उन जो रिपीटेड एक्शन बि थी सघे थो. थी सघे थो छोकिरी उहा जेको आहे सो डेली खाईंदी हुजे सूफ़ या बार बार खाईंदी हुजे. त असां ही जेको जुमिलो लिखूं था इहो असां सिंपल प्रेज़ेंट टेंस में था लिखूं. ही शी जेको आहे सब्जेक्ट आहे, ईट जेको आहे वर्ब आहे. ईट सां ॾिसो असां एस लॻायो आहे. ईट जो सेकंड फॉर्म एट आहे ऐं थर्ड फॉर्म ईटन आहे. पर असां हिते सिंपल प्रेज़ेंट टेंस खे ज़हन में रखे करे हिन जो फर्स्ट फॉर्म इस्तेमालु कयो आहे ऐं एन एप्पल असांजो हिते ऑब्जेक्ट आहे. दिस इज़ ऑब्जेक्ट. आई होप दैट यू हैव अंडरस्टूड द टू थिंग्स दैट वी हैव डिस्कस्ड नाउ. द फर्स्ट थिंग इज द यूसेज ऑफ सिंपल प्रेज़ेंट टेंस and then we have discussed the formation of the structure of simple present tense.